सभी दोस्तों की मेहरबानी अवांजी मोहब्बत अवांजी सिक असांखे खणी आई है मेले में टियों ॾींहं ऐं टे ॾींहं ते बि असांखे अवांजे जहिड़नि दोस्तनि जो साथ रहियो आहे पर बाग़ियानी जो मूंसां साथ नथो रहे यार। इहा जेका लालू जी बाग़ियानी आहे जेका तव्हांखे मशहूरु किरदारु आहे उनखे आउं चवां थो मूंसां शादी करजे थी न दादी सनाई थी चवां थो ॿिन्ही जा सेल सड़ी ईंदा पोइ कहिड़े कम जा थियासीं शादी करे वठो चई न शादी कोन कजे हाणे फांसी पे ओला करे खैर शादी अरे आया था इधर रेडियो का दी थी कि हम मेरे को चला था ही मेरे को जब सर्दी का जरूरत होती ना तो कंदरो का घट होती मुझे मेरे ना तो कुहाड़ी वाला दो मैं जो कुहाड़ी वाली करो सना बाखड़ी ताजे घर में टपी गया हो जा दाल बनती हो जो तारी ते एकरी वजाइंदा हो जो ताजे बागड़ी दसा के ताजे घर में मां तो कौन सा खाओ ना खाओ जाओ काटे ए हेकड़ी है ना मां तो को बुधाई दी क्या हां मने ने मतलब हो जे के थाजा बाखड़ी ना घड़या हो जने असन ने घर मुझे पापो घड़यो हो जे ताजे घर अरे ने तो थे भेदी हो जाए छा थे हो जे करो मसलो हो जे 1 मिनट के ना कदो जी खुदा जी मार पई ता असन घर में घिड़े हाने समझी से किथे घिड़े ता सभी के खबर मां हिनन जे घर में घिड़यो आ यार हाने मुखे ए ताजे घर में तो होती ना हां ओ जे कुछ ने बधे करा जो छरी दी हो जा कई छठी जो खीरिया बेटी तो होती बाबा मुखे गो खपे कुछ भी खपे पर तू खपी जो मैं खबर के तो जो को थाजे बने लेकर चले हेलो जी मतलब मसलो था थी दोस्तों मसलो छा हो जे हिन के मां खबर या कोरे मो हट रहे थे हां ना ना तो भी बाण के मां हो समझदो होती तो मानू ने बैठा है हे मां हो जे जड़ी यहूदी की घोड़ी बीठी हो जे केवल भी तोबा ये बाइक ने मेरी पाण के दिसो जड़ी इस्राएली कुत्ती बोर्ड में लुढ़ी आई है अरे मने बाण के तो दिसना हां बीठो ही हो जे जड़ो बेग करे तके थुकला न बथी हो जे वो आजकल के थुकला तो थी दिया को मसलो ना है सब बर्दाश्त करना थी मां तो दे हो जे हां जे मके सैंडल में थी दे हो जे हां वो सैंडल हो जे छाए बोलेगी जे जो को होवे जे मातरी कुड़ी विदी जे खेर पर तो पितरी बदक के सैंडल जो केड़ो कदर तू सैंडल के खोखे में पैर में भीतर के दिकर खोखे में पैर के केड़ी जरूरत हो जे तो जो बात तो खोखे का घट हो जे बागेड़ी बात तो भलो है जोरा वो खुड़ी का फाटो पे लालू जो बात भी बाजो हो जे जड़ो खतरे की बच्ची फाटी पड़ी हो जे लाल बने तो ताड़ी बजे दे ताड़ी का सलामत जो ना हो जे भला जे खतरे की बच्ची फाटो ले तो सगो भाई है भाई के मेले में हुआ लटर में ई ओथा जो मसलो हो जे हां तू मुका बने बात नहीं दो हो जे मुझे बात करे के दिए मां मेले में कापूस खराई दी तू मुके पे जो बात नहीं दिए असा जी पोड़ियों में खंगारा उछली दी हां एक बार कदो हो जे जो का हो जे मसला मसलो शादी कर जान जो करा शादी करो तो मुझे मां मेरी चाची के पुपिया पुट लगे मम्मी चाची पुपी फिटने शादी कर दिया कंडो फिट मान दिया दे ना बाबा ने मां शादी न कर चली दी जा कुआरी मर्दी कब्र में मना के मोचना है भाई अल मां तो शादी करा हां पर मुझे एक शर्त हो केड़ो शर्त कहावत का कोड़ी वादी हो जदी दा हो जो मां अपने बाबे के तो परणाई थी हो जा अच्छा 12 महीना थया हो जन मुझे कुराड़ो बाबो वेतर वांदो बैठो हो जे एड़ा लांती हो जन मुयो थाई दा जन बाकी जजड़न के न दा हो जे अखिन ते अगर न्याणी हो जे त असा सदे वठ कयूं पर असा सा मसलो असा यू मुर्शिद जा पिटियल असा न्याणी जमे को नर वेठा थे सही थे ता कुराड़ो चाहे जाए बाकी तू था जड़ो रे न्याणी असा वट न थी थी जे बाकी तू खतरे में गया हो जे ए मसल मुखा मुखी अंदर बंद शादी के मसले थी करने चलो तो खा बटे सवाल तो पूछा हमके जवाब ने वो भली शादी न कर तू पूछदो हो जे हां मां भी तो पूछा ठीक है हां औरत की तारीफ के नासू मसलो हल्ला इने करने की तारीफ कभी तू सुनी हां बस पाने हाँ कदी शादी दे लाई तू मन मोहनी हां तुझी मोर तेरी टोर हां तुझी हणी तेरी चाल हां तू मुझी साल हां मुबारक को पड़ी जैसी पान है के दिल पर बिस्मिल्लाह साहब
कचार साहब ऐं DSP कादर खान ख़ासकरी साहब सभिनी जा असां तहे दिलि सां शुक्रगुज़ार आहियूं। जॾहिं मां सिंध पुलिस खे ॾिसंदो आहियां त मूंखे उहे रातियूं यादि ईंदियूं आहिनि जॾहिं असीं सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बेगाह वक़्त ते रोडनि ते अचूं था ऐं सिंध पुलिस जा इहे जवान ते बीठा आहिनि। ऐं चाहींदुसि त सिंध पुलिस जे लाइ सभई जवान हथ मथे करे ताड़ी वॼायो, ज़बरदस्त तरीक़े। महिरबानी सर। मैं खुशबू हुजा, मैं चंद्रमुखी हुजा, मैं ज़मीन हुजा, मैं प्यास हुजा, आऊं तुझो सॻो पे हुजा। ओ यार न ज़बान जमजी कंहिं न कम जी बस छॾियो। असां गानो हला जान छुटे इने न कॾहिं की मुआरो जो गुनो में इहो निशानी इहो छलो फिटल सोनो छलो